न्यूज़ 36 के जम्मो दर्शक मन ला जय जोहार। अउ अभी बेरा हे प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर ला फटाफट अंदाज म देखे के। त चला देखथन खबर हकन के। छत्तीसगढ़ म 26 जून तक बंद रही स्कूल। भीषण गर्मी ल देखत मुख्यमंत्री भूपेश बघेल दिहिस निर्देश। मुख्यमंत्री कहिस, प्रदेश म गर्मी अउ लू से लइकन के सुरक्षा हे जरूरी। कृषि मंत्री रविंद्र चौबे के स्वास्थ्य के हालचाल के जानकारी लेहे पहुंचिस सीएम भूपेश बघेल। सीएम के संग मंत्री टीएस सिंहदेव, ताम्रध्वज साहू, प्रदेश प्रभारी कुमारी सैलजा, मोहन मरकाम भी रहिन मौजूद। रायपुर प्रवास म पहुंचे महाराष्ट्र के गवर्नर रमेश बैस ऑक्सीजोन पार्क के करिस निरीक्षण। संग म महापौर एजाज ढेबर, विधायक कुलदीप जुनेजा अउ अधिकारी रहिन मौजूद। रमेश बैस कहिस, ऑक्सीजोन बने के बाद लोगन ल मिलिस काफी राहत। बिलासपुर रेलवे परिक्षेत्र के बुधवारी बाजार के गुमटी मन म लगिस भीषण आगी। आगी के चपेट म आए 100 ले जादा गुमटी जल के होइस राख। दमकल के टीम अउ पुलिस के संग जिला प्रशासन के टीम मशक्कत के बाद आगी म पाइस काबू। तोरवा पुलिस मामला के करत हे जांच। दुर्ग के लाल बहादुर शास्त्री अस्पताल सुपेला भिलाई म एक गर्भवती महिला ला आधा उपचार के बीच भगाइस डॉक्टर। मरीज ह महिला डॉक्टर ला इंजेक्शन लगाए ले करे रहिस मना। गुस्साए डॉक्टर ह हाथ ले चढ़त ड्रिप ला निकाल के अस्पताल ले भगाइस बाहिर। धमतरी के उदंती सीता नदी टाइगर रिजर्व के जंगल म पेड़ मन ला काट के अतिक्रमण करइया 50 लोगन ला वन विभाग करिस गिरफ्तार। सीता नदी उदंती अभ्यारण्य के नागबेल बीट के घोटबेड़ा घुरावड़ के जंगल म 468 पेड़ के करे रहिन कटाई। धमतरी वन परिक्षेत्र केरेगांव अंतर्गत ग्राम कांटाकुरी डी क्षेत्र म वन्य प्राणी चीतल के अवैध रूप से शिकार के मामला म वन विभाग ह कार्रवाई करत 10 आरोपी ल भेजिस जेल। आरोपी मन के कब्जा ले तीर धनुष करे गइस बरामद। रायपुर म सुसाइड के कोशिश करइया एक मीडिया स्टूडेंट ह इलाज के दौरान टोरिस दम। राजनांदगांव निवासी युवती स्मृति ठाकुर ह पारिवारिक विवाद म खुदकुशी करे के प्रयास करत दुपट्टा ले लगाइस फांसी। कोरबा के ओमपुरी महुआरी जंगल म लावारिस हालत म मिलिस युवक के लाश। मृतक के गला म चोट के हे निशान, परिजन हत्या के जतात हे आशंका। आमाडांड निवासी बसंत कुमार कोसले के रूप म होइस मृतक के पहचान। मामला के जांच म जुटिस रजगामार पुलिस चौकी। आबकारी विभाग बलौदाबाजार ह ग्राम पंचायत बनसांकरा म करिस बड़का कार्यवाही। एक आरोपी ल 15 पेटी एमपी गोवा शराब के साथ करिस गिरफ्तार। आरोपी शत्रुघ्न मनहरे के मकान ले 15 पेटी मध्य प्रदेश निर्मित अउ विक्रय बर रखे शराब करे गइस बरामद। धमतरी के शिव चौक बनियापारा म व्यापारी के सुन्ना मकान म होइस लाखों के चोरी। चोर मन नकदी अउ जेवरात समेत लगभग 20 लाख रुपया के करिन चोरी। व्यापारी शफीक मेमन के पूरा परिवार गए रहिस नागपुर। वापस घर पहुंचे म टूटे मिलिस अलमारी के लॉकर। फिलहाल मामला के जांच करत हे पुलिस। छत्तीसगढ़ राज्य के शिल्प कल्याण बोर्ड कार्यालय के रायपुर म होइस शुभारंभ। मुख्य अतिथि के रूप म गृह मंत्री ताम्रध्वज साहू होइस शामिल। विशिष्ट अतिथि के रूप म मस्तूरी पूर्व विधायक दिलीप लहरिया, लेखनी चंद्राकर रहिन उपस्थित। ताम्रध्वज साहू कहिस, सर्व समाज ल जोड़े बर सेन समाज के भूमिका हवय अहम। अतिथि मन बोर्ड के सब्बो सदस्य मन ल बधाई अउ शुभकामना देवत विधिवत कुर्सी म कराइस आसीन। अतिथि मन ल स्मृति चिन्ह अउ राजकीय गमछा देके करे गइस सम्मानित। मौका म के शिल्प बोर्ड के अध्यक्ष नंद कुमार सेन, उपाध्यक्ष चित्रकांत श्रीवास, अरपा विकास प्राधिकरण के उपाध्यक्ष अभय नारायण राय, मंडी उपाध्यक्ष संतोष दुबे, एनएल घृतलहरे समेत भारी संख्या म विभागीय अधिकारी, कर्मचारी, कांग्रेस जन समेत समाज के लोगन होइन शामिल। फटाफट अंदाज म आप मन बर अउ खबर लेके आबो, तब तक देखत रहा न्यूज़ 36।